आप मन के। हाँ भैया, स्वागत, स्वागत हे। आज गांव के जीरो शहर में हीरो मूवी देखे बर आए हो, कैसन पिक्चर हे भैया? मैं तो भैया पिक्चर ला ना आठ घांव होगे मोर देखत हे, नौवां बार हे। अब मोला बहुत बेहतरीन पिक्चर लगिस भैया। मनोज भैया जो पिक्चर बनाए ना, आज तक के छत्तीसगढ़ में जो पिक्चर बने ना, सबसे महंगा बजट में पिक्चर बने। वाकई में देखे के बाद आप सबो जनता ल पता चलही कि वाकई में वो महंगा बजट के पिक्चर हे, जेकर शूटिंग हे कोलकाता, हैदराबाद अउ गोवा, अउ साथ ही साथ छत्तीसगढ़ के विभिन्न प्रसिद्ध जगह में एकर शूटिंग होए। अउ मैं सब्बो मयारू मोर भाई दीदी संगवारी मन ला बोलना चाहूँ, भेजत हावंव मया के नेवता, भेजत हावंव मया के नेवता, मयारू तुमन ला बुलाए बर। अउ ए पिक्चर के फूल तोड़इया आवव तुमन माली, अउ तुंहर स्वागत म भैया एमआर वाले मन बजावत हावे ताली, बजावत हावे ताली, बजावत हावे ताली। इही भावना के साथ मैं सादर आमंत्रित करना चाहूँ छत्तीसगढ़ वासी वाला मन ला। बहुत ही बढ़िया पिक्चर हे भैया। आप मन ला ए फिल्म में ना, जो आप साउथ के पिक्चर देखथो ना, उही तर्ज में मूवी ला बताए गे हे। आप जब जेल के सीन देखहू ना, तो आप ला अइसे लगही कि हमन साउथ के मूवी देखत हन। जब ओखर एक ठो घटना आप मन ला बतात हों, जब ओखर गांव छोड़ के जाथे मनोज राजपूत जी ह, तो अपन माँ के बीच जो मिलथे ना भैया, वो भावना ला अपन आप में अगर दिल से देखहू ना भैया, तो आपके आंसू निकल जाही। बहुत बेहतरीन बनाए हे मनोज भैया ह, अउ वो हमर युवा मन के प्रेरणा स्रोत हे, अउ साथ ही साथ पूरा छत्तीसगढ़ के प्रेरणा स्रोत हो गए भैया राजपूत भैया जी ह। तो मैं आप सबो ला निमंत्रण करना चाहत हूँ, आपके नजदीकी सिनेमा हॉल में आओ, अउ अधिक से अधिक संख्या में आओ, हमर मूवी के आनंद उठाओ। बहुत ही बेहतरीन फिल्म बने भैया। अच्छा, ये पिक्चर के शुरुआत टाइम से ही आप जुड़े हव ना? हाँ, हाँ, हाँ। कुछ पिक्चर में जब शूटिंग वगैरह भी रहे सर? हाँ, हाँ। कुछ रोचक घटना पिक्चर शूटिंग के दौरान? मतलब, एमे तो मैं बोलना चाहूँ भैया, मनोज राजपूत जी ला, मतलब कि वो बहुत कठिन प्रयास करे हे, रात को 3-3 बजे तक अभ्यास करे हे डांस के। वो मतलब मनोज राजपूत डांस में मतलब जीरो रहिस हे, अउ जब से फिल्म के लाइन में जुड़िस ना, तब से बहुत मतलब कठिन प्रयास करे हे। 3-3 बजे, 4-4 बजे रात तक वो कठिन प्रयास करे, 1 घंटा, 2 घंटा सोए के बाद पुनः वो शूटिंग में जाए, मतलब अथक प्रयास करे हे। मैं ओखर बारे में बोल नहीं सकूँ, बहुत ही प्रयास करे वो। जैसे वो अपन लेआउट के लिए प्रयास करे, वही टाइप के प्रयास ना वो फिल्म बनाए बर करे भैया। अच्छा भैया, आप पिक्चर देखे बर आ हो? हाँ। कैसे जाए? बस ये अभी एखर प्रचार ला देखे रहे हों, एखर वीडियो ला देखे रहे हों मैं यूट्यूब में, ट्रेलर ला, उही ला देख के ओला प्रेरित होके आए हों। प्लस हमर मनोज राजपूत जी ह सगा भी हे, त ओखर सपोर्ट करे बर, ओखर वीडियो ला देखे बर, ओखर पिक्चर ला देखे बर नया नया में आए हों। अच्छा, पिक्चर के गाना वगैरह सुने हो यूट्यूब में? हाँ, हाँ, यूट्यूब में गाना वगैरह सब सुने हैं, उही सब ला सुन सुना के आए हैं। कौन सा गाना बने लागिस? तोर आघू में कहत हों जोर से। तोर आघू में कहत हों जोर से वाले गाना। एंकर महोदय, सामने वाले एक साथ गाओ गाना। नहीं आए भैया। एक ठन हुक लाइन लगा। तोर आघू म कहत हों जोर से, हो गे हे तोर से, तोर से, तोर से, तोर से। तोर से, तोर से, तोर से रे। तोर आघू म कहत हों जोर से, मोला मया हो गे हावय तोर से। हाँ भैया, आप का कहना चाहोगे? हमन ह मनोज राजपूत जी के पिक्चर देखे बर आए हन। ट्रेलर हमन देखे हन त बहुत अच्छा लगिस, बहुत अपन एक्शन वाले स्टोरी हे, वह अपन लाइफ के पूरा संघर्ष के स्टोरी ला ये बताए हवय। अउ हमर समाज के भी आदमी हरे त हमन ला बहुत अच्छा लगत हे कि हमरो राजपूत समाज के एक झन हवय जे ह पिक्चर इक्चर बनात हे, त हमू मन ला गौरवान्वित महसूस होवत हे। वो अच्छा लगत हे कि देखे ला आए हन ये पिक्चर ला। अउ आपो मन ह सब भारी संख्या में आओ, अउ गांव म जीरो, शहर म हीरो ये पिक्चर ला देखव, अउ बहुत अच्छा लगिस मोला। अउ हमू मन कहाँ से आए हो आप मन? मैं छुईखदान से, खैरागढ़ छुईखदान से आया हूँ मैं। हाँ, ये भाई ह रायपुर के हरे, अउ वो ह तो हम मोला जानथो भैया सब। एक काम करते हैं, एक साथ ना गांव के जीरो, शहर के हीरो बोल हाँ, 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 ठीक। फिर एंडिंग कर सकते हैं। गांव के जीरो, शहर म हीरो। गांव के जीरो, शहर म हीरो। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। मनोज भैया जिंदाबाद। जिंदाबाद। मनोज भैया जिंदाबाद। राजपूत छत्री जिंदाबाद। जिंदाबाद।